بن گئی گڑیو تب کر پیک چومین با نہیں 10 روپیہ تنی چلیبا 10 روپیہ چومین 10 روپیہ چومین 10 روپیہ 20 روپیہ پر بھر گیا ہاں 20 روپیہ پر بھر کے جتنا کھائی ہوے سورا مواد देखा भाई हाउ पाव रोटी के दुकान छोड़ के ने चौमिन के दुकान पर लागिल बड़न ढेलवा के दुकान पर जी हां कहता ढेलवा की हम ना बेचेम आज के बाद हम बेचेम दुकान हवाले क देलन ढेलवा कहता हम बेचेम ढेलवा जाता उदन पाव रोटी बेचे